जय भोजपुरी। आप सबके टॉप 10 भोजपुरी चैनल में स्वागत करतनी और आज आप सबके बीच में लेकर आ गई बनी एक और बड़ा रिपोर्ट। जो बड़ा रिपोर्ट जुड़ल बा पावर स्टार पवन सिंह जी, वहीं पे सलमान खान जी के तरफ से। सबसे पहले आप सबसे एक रिक्वेस्ट कर चाहम कि अभी तक चैनल के सब्सक्राइब नहीं किए तो लाल कलर के बटन के दबा के चैनल के सब्सक्राइब कर दी। असन के खबर लेकर आवत रहिला। आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी और सलमान खान में हो गई बा भयंकर टक्कर। ई रियल लाइफ में नहीं बल्कि रियल लाइफ में। आप सबके बता दी कि ईद के शुभ अवसर पे पावर स्टार पवन सिंह जी के फिल्म जय हिंद तो वहीं सलमान खान जी के फिल्म भारत रिलीज होखे वाला बा और ये दोनों फिल्म देशभक्ति फिल्म बाटे। अब देखा जाओ कि आखिरकार ये दोनों सुपरस्टार में से कौन सुपरस्टार बाजी मरी हैं। आप सबके बता दी कि जोन सलमान खान के फिल्म बा पूरा भारत में एक साथ रिलीज हुई, वहीं पे पावर स्टार पवन सिंह जी के हो सकेला बिहार और झारखंड और यूपी में रिलीज हुई। अब देखल जा रहल बा कि आखिरकार जोन पावर स्टार पवन सिंह जी सलमान खान के फिल्म सुल्तान के साफ बिहार में चले ना दिले रहन। अब की ईद पे का होखी ई आवेला समय बताई। लेकिन आप सबके बता दी कि पावर स्टार पवन सिंह जी सलमान खान के फुल टक्कर देत नजर आई हैं। आप सबके बता दी कि सुल्तान के साफ बिहार में टिके ना दिले रहन पावर स्टार पवन सिंह जी। लेकिन अब की ईद में देखल जाओ कि के बिहार में बाजी मारत नजर आ रहल बा। ऐसा में आप सब हमरा के कमेंट में जरूर बताइम कि का पावर स्टार पवन सिंह जी बिहार और झारखंड में बाजी मारत नजर आई हैं या सलमान खान नजर आई हैं। ये सब आप सब कमेंट में जरूर बताएं और चलते चलते चैनल के सब्सक्राइब कर दें काहे किस्म के खबर लेकर आवत रहिला। जय हिंद, वंदे मातरम।